दाई। ए चंदैनी, कुरु, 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 कुरु। ए, ए का चंदैनी, चंदैनी हे? का चंदैनी, चंदैनी? कुकरी हे का? कुकरी ल चंदैनी बोलही, कुकरी ल चंदैनी बोल के पूरा चंदैनी काला बोलथे पता हे? पूरा ये चंदैनी बोल के पब्लिक ला गुमराह करत। काकर घर के अस? काकर घर के अस? दाई मारो, दाई मारो दे। देती आ, कोन चंदैनी हे तन? काकर घर के टूरी अस? चल बुलाओ ना। बुला तोर दाई चल। बुला। काकर घर के अस वो? आई, आई, चल, चल। चंदैनी, चंदैनी। बुला, चिल्ला तोर दाई। दाई, मारा दे। हमर पूरा बकरी कोड़िया दे पूरा। आई, मिर्चा पूरा धनिया बोल दी साले। बुला ला कोई। टेंशन नहीं मार, पूरा पब्लिक को गुमराह कर रहे हो तुम लोग। आई, पब्लिक। चला, चला, बुला। काय? काय? ओ तो टूरी ल पूछ। लड़की जात ला हाथ लगाथस। मारत हे। का करिस हे? चंदैनी, चंदैनी कहा। का चंदैनी ये पूछ रहा तो टूरी। कुकरी जाय। कुकरी। मैं कब के हूँ बोकरा हे? त मैं कब के हूँ छोकरा हे कि? दिमाग गरम पूरा हमर बकरी ल कोड़िया दी तुहर चंदैनी हे। का चंदैनी, चंदैनी हे? त गधा तुहर घर चरबे केहेन का? ते हमर घर चरबे नहीं केहे हस, जिनगी भर हम तोर भाभी, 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 भौजी, भाभी, इतना प्यार से हम का का नहीं करेन गा, जिनगी भर भाभी बोलत हन। त अब का करवाबे त कर लेन गा। बालोद तक पहुंच जाही बात ह, थाना में ले घूमे, समझे? बैठक करा ले, भूपेन ला बला ले, सब करवाहूं। तोर लगवार मन ला बला ले। तुमन मारहू त नहीं मानो। थाना जाहूं कथे। हाँ? कहाँ बालोद जाबे? हाँ, बालोद जाहूं। त जा ना, जवैया हा बालोद जवैया। बड़ा बालोद बताथस ते हा। देखत हस? हाँ, हाँ, जाहूं, जाहूं, जाहूं। कहाँ, कहाँ ले बिहनिया ले रोगहा मन के मुंह देख डरबे। नहाय खोर एक बेर गुहू ल देख लेतिस, फेर एकर मुंह ल झन देखतिस। बड़ा वहाँ। चलो, तरिया। बड़ा हुसियारी। मैं देख लूंगा तेरे को। मैं आ रहा हूँ, ठीक है? काला देखबे? देखत हस, चुचुटिया फटाका। अरे, काला देखबे? ले चल जा। हमन बात नहीं करन अइसन पशु आहार मन से। सही बात हे। चल दाई। चल तरिया बेटी। चल। बड़ा। जा चुरोना लाबे। हाँ। आई, लोटा ल फोकट लाने हो, दई सब बिन लोटा के बइठे हो। दाऊ घर कर गोबर ल बिनत हो, त ओकर नौकर का कहत हो, "गोबर ल काबर बिनत ह?" जानो मानो ओकर दाऊ गोबर। गोबरधन खुंदाए बर कहत हे। बड़ा वाह, एहे मंगई। हम गणेश चंदा बर आए। हम कहेन, "गणेश ल देख लेन त देबो चंदा ल।" गणेश ल देखा, रांड़ी हो गेन ते ह। आई? कइसे हो? दारू पी के आए। हाँ, हाँ। हमला धगाधग मारे। आई? बिहान दिन फेर पी के आइस। मारही कहिके बइठे रहेन। आई? नी मारिस, सुत गे। हाँ। त का करबे, फेर खटिया खाल्हे म अंगेठा ल डार देंव। आई? बिहनिया के होत ले चनचन ले भुंजा गे। हाँ, हाँ। हाथे म रांड़ी हो गेन हम। आई? हाथे म हो गेन। त दूसरइया कइसे होइस फूफू? गांजा पिए। आई? कुकुर कस खांसे। आई? त भूपेन कथे, "कोन हे कुकुर कस खांसथे ते?" त हमर घर के सियान ल रद्दी लगी। हाँ। वो कथे, "दे तो टॉनिक ल वो।" डेमोक्रान ल पिया डरे। हाँ। हाँ, ते फेर रांड़ी हो गे। तीसरइया कइसे होइस फूफू? साहेब के बॉडीगार्ड रहिस। आई? बॉडीगार्ड ल गोली म टिप दिस, बस अतकेच भर सुने हों, ओतकेच में चूरी ल कुचर दे। हाँ। रांड़ी होय के आदत हो गे बेटी। का करबे फूफू, सब हलाकानी। तुंहर घर फूफा रहय। मातर बर आय रहिस तुंहर घर के। बड़ बाजा बजाय कहय। हमर तो बड़ कलाकार, भारी कलाकार। सुनो, सुनो, बड़ कलाकार हे कि। भारी। आई? कुर्सी मन ल बजा दे। आई? बाजवट मन ल बजा दे। हाँ। मोला पाय, मोला जेकर पाय तेकर बजा दे। आई? भारी बजनिया। हाँ, हाँ। भारी कलाकार। आई? ओ, मातर मनाय ल जाय रहितिस देवारी। हाँ, हाँ। ते पान खा के आतिस। आई? ते खिड़की बर ले कूद दे अउ खटिया म थूक दे। हैं? अतेक भुलक्कड़ हो गे रिहिस वो? का करबे, बिहनिया फेर घिल्लात लानन। हाँ, हाँ, हाँ। त गांव भर हमला वह डउका ल मारत हे का। आई? त फेर हम सत्यवती जानबो बेटी। हाँ, हाँ। इनकर काय हो? हाँ। हड़िया के मुंह म परई ल ढांकबे। इकर मुंह म काला ढांकबे? भई गे, हमरो घर तोर दमांद जनक ह निचट सुध भुलहा हो गे। हाँ, भनक भनक होत हे, जनक भनक। भई गे, कहीं सामान ला मंगाबे, तंते तंते कर डारथे। तनक तनक। आंय बांय मड़ा डारथे। ओहो। वो दिन देखना, फटफटी निकालत हो, कई बार घर के भैंसा ल निकाल डारिस। आई? फटफटी में बैठा तो कई बार भैंसा में बैठ गे। हाँ। हेंडी ला धरा तो कई भैंसा के सींग ला धरे रहा। ये दाई। अउ किक मारा तो कई जब तो भैंसा ले एक लात मारिस। भैंसा रहा तो एकदम बोमिया गे फूफू। आई हाय। बीच तरिया म लेके चबरंग ले बोर दिस। रांड़ी हो जाए रहिते बेटी। हाँ। रांड़ी के हाथ ल कोनो नहीं धरे हो। का करबे ले देख, बांच के चोरबिर चोरबिर आइस, आइस त बने करिस त अपन पैजामा ल नहीं पहिनतिस। हाँ। त अपन पैजामा ल छोड़ के मोर साया ल पहिर के निकलत रहा। चार गड़ेला गोठ ल मोला लाज लागथे। का करबे ओ, तुंहर घर का करबे, एक बेर तोर गुलाब जामुन ला भेजवाए रहे। हाँ, हाँ। हमर बबा बड़ कलाकार रहिस हे। हाँ, हाँ। ते खइस ते ओकर डाढ़ ह टूट गे। गुलाबे जामुन में वो। मातर बर बनाए रहेन ते होही। हाँ, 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 हाँ। तो का हे, हमर दाई किहिस गुलाब जामुन बना लेतेन बेटी। हाँ। गहिरा मन ही खाही। हाँ। तो का करबे, गिट्स पाउडर के बनाएन। आई। बंग, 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 बंग आगी बर गे। आई। करिया हो गे। हाँ। चासनी में बोरेन। हाँ। आधा घंटा गेल दाई अइसे टमड़िस ओला। कड़ा। हाय। हाय, हाय दाई, आ का कड़ा हे हो? हम नी बना हन बेटी, ते बना हस, हम नी बना। वाह लबरी तो हुआ वो। हाय। ओ, महतारी बेटी झगरा हो गे। हाय। हो, पटकी पटका। ओहो। अइसे ताय। हाय, त कइसे करे ओकर बाद वो? कुकर में डारेन। हाय। दू सीटी मारेन। हाँ। त गुलुंग गुलुंग करिस, त फेर बुलुंग बुलुंग खाएन बेटी। आई हा। बने तोहरो घर के गुलाब जामुन ह वो। हाँ, हाँ, तोर बहू ल आंगनबाड़ी में लगिस कथे। का कबे, आगे आंगन पीछे बाड़ी। हाँ, हाँ। हैं? 10,000 के वेतन, 11,000 के साड़ी, हम रांड़ी के रांड़ी, हांड़ी के हांड़ी, खाली के खाली, 1 रुपया किलो के चाउर मिलत हे, ते दे हमर खटिया रेंगत हे। 1 रुपया किलो चाउर नहीं मिलतिस, त फेर हमर खटिया रेंग जातिस। वृद्धाश्रम नहीं होतिस, त फेर हमर खटिया रेंग जातिस। आई हा, का करबे वो, बनेच बात हे। ते तुंहर घर रेगड़ा हमर घर के नोनी ल मार दिस का? आई, हमर घर के काबर मारही वो? तोर नोनी कहीं किहिस होही त मारिस होही। दोय, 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 दोय घर ले सुने मोर आत्मा कल। हमर घर के हा। पर घर के धानी तेल मारा। आई, काबर मारही, बेटी असन मारही वो? कहीं गलती करिस हे त मारिस होही। हाँ, तुंहर कुकरी रही रही हमर घर आथे, ओकरे बर महाराज हमर घर किहिस होही। तरिया म बइठे ते कुकरी अंडा देत, इतनी देत किसे। ओकरे सेती मारिस होही वो, कुकरी के नाव लेके। काबर ढीलथो बहिनी तुमन कुकरी ल वो, पोसे हो बने करे हो, त घर में नहीं राखते वो, हमर घर ढीलथो महाराज घर। तो डौका ल समझान ते, हमला ते समझाथस ते। आई, आई। हमला ते त समझाबे ते। आई, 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 आई। आई, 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 का ते। आई, त हम तो तरिया म मातर में का, माते ला आस का रे? आई। झगड़ा लड़े ला आए रही त मातर में। वाह। बेटी माई मन जुटाई रहा पे आए रही त तुमन। आई, आई। हाँ, हमला ते ये लड़ैया बने ते। त ते हमला बात वो कहीं आए पाए बोलबे वो। मुंडी नहीं तो। आई। तोर खटिया रेंगा। आई। रानी हो जाता है। आई। तोर खटिया रेंग जाती। ते हो जा, ते हो जा। दुनिया भर के हमला बखान जानते हैं। आ तो तू नहीं आ तो बाप। वाह। आ तो। तेला धर के भंडार तो मैं। हाँ, हाँ, हाँ। वैसने, वैसने, ओए, आई, आई, आई। आई, आई। आई, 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 आई। चद्दर में ओढ़ा के। आई, आई, आई। हाँ, हाँ, हाँ। वो चद्दर ला तो एकदम मुते ते। तोला सुंघवाऊं, तोला सुंघवाऊं। तू छी, छी करत, छी। तोला छी करत। आई, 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 छी करत। और नहीं ते, ते नहीं जाना, ते नहीं जाना, ते नहीं जाना। बड़ा, कौन सा, कौन सा? बड़ा वहाँ अपन भांची लाने। ते बड़ा, और लड़िया हाथ रे। वाह, वाह। वाह! ले टूरी, ले! वाह! हाँ। दुल्हा ल बला। कहाँ हे तोर दुल्हा ल बला? हाँ, शेरनी बने, शेरनी। हाँ, हाँ, मैं बालोद जिला का हथनी हूँ, हथनी। हाथी जी ने हाथी बोला। हाँ, हाँ। ते बटरा कस मत गोठिया ओ। लाखड़ी। हाँ, हाँ, तुम्हार लाई फूटे नहीं टूरी के मुँह हा। हाँ, हाँ, तुम्हार रहे बने हमर भांची। हाँ, चना फूटे नहीं ओकर मुँह हा। हाँ, फूटही, फूटही। बड़ ममा घर चाटे ला हे ते हा। नहीं आबो का? हाँ, ते चुप ना भांची, ते चुप ना। वाह, तोर ममा ल पोटारे पर, बड़ा। चुप। ममा के मामी ते पता नहीं हे। जा। जा तोर ममा ल बला। बला। जा। ममा ल बलाही। आ तो, ए, रेगड़ा नहीं तो। हमरो घर के तो। चल धर बड़ा। ओ! नहीं नहान। खबरदार। नहीं नहाने तरिया में। बड़ा देख, देख, देख। अपन डौका ल बला। वही दे, वही दे। तो डौका हमलवा। अरे का वही दे? वही दे, ए! एती, एती आ। वही दे। बता भांची। आदमी भेजो, आदमी भेजो। इधर आ। गुंडा। गुंडा बुलावे। अरे का होगे बताबे? वही दे। हमरा ओकर टूरी हा। रहा तो टूरी। वो हा कुकरी पोसे हे। हमर महाराज घर तुमन कुकरी ढीलहू, हमन अंडा मुर्गी खात हन। हाँ, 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 मेछा लगा ले, मेछा लगा ले, मेछा लगा लेते हैं। डौका बने हस, मारे ला आथस बड़वा छाती चौड़ा करके। अरे, ए! अरे का होगे बताहू? आत्मा कलपथे हमर। हमन जानबो, हमर बीपी बढ़ गे। ए ना, ना, आत्मा टाइप के लुका से। हाँ, परेतिन होबे रे, परेतिन। हाँ। अरे ले ना, चुप हो ना वो। ए, सरपंच ला बला, सरपंच ला। आ भाभी, भाभी। सरपंच ला बला। वही फैसला करही। भूपेंद्र ला बला। अरे यार, ठीक पहले भाभी, भाभी कहा था, मोर दिमाग गरम। मैं पंडलवा जोरे समय। ओला बला, सचिव बला, राम जी, राम जी। देवार मन देखा था, देवार मन। राम जी काम ही। अभी तुरंत बैठ के सकला तुरंत नाम से। पागल समझ रहे हो क्या? सचिव बला, सचिव। रेमटा रेमटा में पंच सरपंच बने। ए सरपंच, अरे यार भैया, ए डहरा तो, वो सब ला धर के लाओ मला सब। यहाँ भाभी, भाभी, अब पंचायत सकले चला परही मोला। थाना बलाए लगही मोला। हाँ, हाँ, वो नाती पेशाब करे ते, चल, चल, बिछा दो इधर। हाँ, तरिया घटोना में बैठ जा। अरे ले ना। चुप। वाह, देख, जीभ ला निकालत हमर भांची बा। का बात हे महाराज, का होगे? काय महाराज, काबर बुलाए हस? उही ल पूछन जी, उही देख पागा बांध के घूमत तेला। मेछा लगाए, डौका बने। आए दिन। ए टूरी, चुप। अरे तुमन तो चुप रहो गा। रखिया मुंह के। ओ का चंदैनी, चंदैनी तेला पूछ। अब मैं पूछत हूँ। अते चुप तो टूरी। चेपटी ल तिही बाट, तिही सरपंच बन जा साले ला। चुप। ए, काबर अइसने रोज रोज तुमन बैठका सकेलथो महाराज? का बात के झगरा हे तेला बताओ, का होगे? ओ हाँ, वही, उही पूछ। काय? वही दे। ए भैरी। का ए, काय काकी? का होगे वो? काबर अतेक शोर हल्ला करत हो भरे तुमन देवारी तिहार बर? का बात के झगरा हे तेला मोला बता। ए टूरी, ए टूरी। अरे, ना, ना रे। धो, धो। काम के बेर कहाँ जात? हव ला ने चुरोना का चल गा। काटबे का? का जो माटी एला, राखबे तो एला, घोर दूं। एला। ओ, ओ। ओ, ओ, का तोता तो तोर मुंह में लाड़ गोंजा हे। का हो? बता का हे तेला? हमला बैठक में आही। एला बैठक में आही, अइसे कहत हे। हाँ। त एला मारबो कहत हे। अरे? मारबो कहत हे। ले मारो, अरे, मारो, अरे, मारो, नहीं, नहीं। मारो एला। खेल डारो साले नहीं। ओ का चंदैनी हे, पूछ जी। ए, का चंदैनी, चंदैनी? अरे, का चंदैनी लगा हो गा? का चंदैनी, तेला बता। काय वो, काकी, काय चंदैनी, चंदैनी कहाथे, काय चंदैनी? हमर घर हाँ। सियान हा। वो चंदैनी हे? 4 बजे बाहिर गिस। अच्छा, हाँ। त सूरा चाब दिस फट ले। अच्छा, हाँ। त फेर सेप्टिक बनवाए। अच्छा, ठीक करे। बने करे, खुला म नहीं। मंझला टूरा मिर्चा बेचे ल गिस। हाँ। लाटाबोड़ चौक में। हाँ। एक्सीडेंट होगे फट ले। एक झन टूरा दल्ली डहन गे हे, ते ओ डहन ले आए जाए नहीं फट ले। अरे ये पब्लिक ला का गुमराह करत हस फट ले? अरे ते चुप रहिबे रे सट ले। अरे का बात हे तेला बता ना फट ले। ते चुप तो चंदरी मुंह के। लेडीज जात बात करही त मैं नहीं करों। हाँ, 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 ते मेछा लगा। ते का जात मैं नहीं करों, जा। मैं नहीं करना चाहत बात। का बात हे तेला सोच सोच बता, ये उहाँ चल दिस, ये इहाँ चल दिस, त ये अइसे होगे, ए त सरपंच! सेप्टिक बना डरे, त सेप्टिक ह भर गे, ये बात से मोला मतलब नहीं हे। का बात हे तेला बता। चंदैनी हा इकर घर गे रिहिस कथे। हाँ, कोन चंदैनी तेला पूछ। मैं हा तो पूछत हों महाराज। सरपंच मर गे? ना, सरपंच मर गे हे? पीताम्बरी ओढ़ा वो मर गे हे का? आओ, जा, जा, तोर भौजी के चूरी फोड़ डर। सरपंच तो मर गे हे। का बात हे तेला बता। दे चुप तो। मैं तो कहीं बोलते नहीं हूँ। का बोलत हों ले बता? कहीं बोलत हों? ये कोन चंदैनी हे काकी? कइसन चंदैनी हे? काबर काकर घर निंगिस तेला मोला बता। कइसन चंदैनी? कतना बड़े? अतका बड़े? अतका बड़े? अतका। वाह! अतका त अतका बड़ चंदैनी रही जी। अतका, अतका। अतका बड़, ये अतका बड़? कुकरी, कुकरी। हैं? कुकरी। मर गे साले, करम फूट गे। ये कुकरी के नाम कोन चंदैनी रखथे गा? बता, पब्लिक ला गुमराह करत पूरा। आम जनता ल गुमराह करत हो। हाँ, त वो कइसे होगे वो? नहीं, पंचायत ल गुमराह करो। पंचायत ल गुमराह करत हो तुमन। करो। ते कुकरी पोसे ते तोर बर हे त हमर बर हे। त कइसे होगे वो चंदैनी कुकरी ह? कइसे होही जी? हमर बखरी म निंग के कोड़ियात हे। हैं? ओ अपन चंदैनी पाले, कुकरी पाले, अपन घर रखे। फार्म खोल लेबो, फार्म खोल लेबो, खोल लेबो। ए काकी, ते कुकरी पोसे हस, बने करे हस, आय तोर कुकरी बर ते हा एक ठन फार्म बना ले। एक ठन पोसे हन। एक ठन पोसे हस, हाँ ता? फार्म बनाबो, बनाबो फार्म। एक ठन पोसे हन। हाँ। वो कतेक दूरिहा ल चरही? अच्छा। तेकर हिसाब से फेर फार्म बनवा। वाह, त ओकर हिसाब से त पूरा गांव भर ला फार्म फार्म बनाबे, गांव भर घूमही। हैं? त हमर बात तो जमबे नहीं करे तुमन ला। अब देखो, एक कुकरी के चक्कर में तुमन हा जबरन के जबरन भरे देवारी तिहार में झगड़ा करत हो। हैं? कुकरी के नाम कोन चंदैनी रखथे? आज से ते कुकरी ला कुकरी बोलबे, चंदैनी फंदैनी झन बोलबे। ओकर नाम गोंदा रखवा दे, चंदैनी गोंदा हो जी। वाह, हाँ, ते हमारा तुमन हा कुकरा कुकरी बन के डांस करो। ते ना पंडिताई में ध्यान दे, एती ओती ज्यादा कुकरी कुकरा में ध्यान मत दे कर। ठीक है। जब खाना नहीं है, छूना नहीं है, का मतलब महाराज तो बोले से? ठीक। देख काकी। बे भांची, तुमन महाप्रसाद बदले। महाप्रसाद बदलो। बढ़िया हे, सुनता हे, देवारी तिहार हे, बने देवारी तिहार ल मानो, मातर ल मानो, अउ रामायण करो बढ़िया। तुम तो रामायणिक आदमी हो रे भाई। हम तो बोरी के नवा गाँव, नवा पारा से चलत। हाँ, त बोरी के नवा पारा से चलत हो, आप मन घलो उही रामायण में जात हो, गावत हो, बजावत हो, त फेर काबर इसने झगड़ा करत हो कथों मैं? नहीं, हम तो महिला मानस मंडली बना हन। मैं बनाओ ना। चिपिल खोंदरी मानस मंडली। झगड़ा वगैरह भुला गे नहीं काकी ते हा? हाँ। ते भुला गे नहीं वो, भौजी? हाँ। ले। झगड़ा ल इही मेर खतम करो। ले। सीताराम समधिन, ए, मितानिन। हाँ, फ्रेंडशिप हो जा, बढ़िया। ते तो अब महिला कमांडो हस का यार? हम तो रहे। ले, रामायण ला सुना डारा, झगड़ा खतम करो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। गायत्री माता की जय, संतोषी माता की जय, आए हुए संतन की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों, हाँ। सरस्वती मानस मंडली, हाँ। ग्राम झुर्रू टोला की तरफ से हाँ। सादर प्रणाम ही। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। रई, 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 रई। दई। ये दई। तेली न तमोली। आहा। लल्ला हो या ललनी। उई, उई। मुन्ना हो या मुन्नी, एक बच्चा चाहिए। हाँ। रई, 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 ये दई, ये दई, ये दई। सारे मोहल्ले पे हल्ला होना चाहिए, सारे मोहल्ले पे हल्ला होना चाहिए। रई, रई, रई। इस प्रकार कौशल्या जी भारी पांव से रहते हैं। हाँ। तो कहते हैं दशरथ जी। जी। क्या कहते हैं? क्या कहते हैं? भारी पांव से हैं। हाँ। धीरे चलई हो, राम धीरे चलई हो। भारी पांव से हैं। हाँ। तो बोलते हैं। अच्छा। दशरथ जी कौशल्या को। क्या बोलते हैं? धीरे चलई हो, राम धीरे चलई हो। गाड़ी हे सरकारी, बालम तनिक धीरे चलई हो। रई, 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 रई। ये दई, ये दई। रई, रई। ये दई, ये दादा, ये दई। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। शूर्पणखा जी। अच्छा। लक्ष्मण जी को हाँ। छोटी आंखों से देखती हुई क्या कहती हैं? क्या कहती हैं? पंक्तियों पर ध्यान दें। हाँ। आजा बे, आजा बे, आजा बे ना, आजा बे, आजा बे, आजा बे ना, मोरो बगीचा में आजा बे ना, मोरो आमा ला चुहक ले बे ना, मोरो आमा ला चुहक ले बे ना। इस प्रकार नाक को काट देते हैं। हाँ। तो क्या विलाप करते हैं शूर्पणखा जी? हाँ। जुलुम होगे राम,